पीटीआई जी फाइनल कॉल भी नाकाम। अली अमीन गंडापुर बुशरा बीबी कारकुनन के इस्लामाबाद में अकेलो छड़े भजी विया। मानसेरा पहुंची साहिबपटी डी चौक बिलू एरिया समेत बिया इलाइका क्लियर कराइण खां पोइ साफ़ कराया विया। शहर में मामूले जूं सरगर्मियूं बहाल। वफाकी काबीना तहरीक इंसाफ जे पुरतशद्दुद एहतजाज दौरान विगोड़न में मुलविस अंसरन खिलाफ कार्रवाई की हिदायत। वज़ीर आज़म शहबाज शरीफ जो चवण आहे त इस्लामाबाद में एक दफ़ो ॿीहर डफेड़ पखेड़ियो वियो। कानून लागू कंदड़ इदारनि सुठी हिकमत अमलीअ सां धरणो ख़त्म करायो। अॻिते खेनि अहिड़ो मौक़ो न ॾिनो वेंदो। एहतजाज सबब मईशियत खे नुक़सान पहुतो आहे। इहे विगोड़ी तरक़ी जा मुस्तक़िल दुश्मन आहिनि। 2014 खां अॻु इस्लामाबाद ते काह जो को तसवुर ई न हुयो। पुरतशद्दुद एहतजाज जो बुनियाद पीटीआई विधो। सीड़पकारी उते थींदी आहे जिते अमुन हूंदो आहे। डफेड़ियुनि खे मुल्की तरक़ी बर्दाश्त न थी रही आहे। मुल्की तरक़ी लाइ सख़्त फ़ैसिला करणा पवंदा। 9 मई वाक़े में मुलविस जवाबदारनि खे सज़ाऊं मिलनि हा त अॼु अहिड़ा ॾींहं ॾिसणा न पवनि हा। पीटीआई जे पुरतशद्दुद एहतजाज में अफ़गान शरपसंदनि जे मुलविस हुजण जा वाज़िह सबूत मिली विया। सिक्योरिटी ज़रियनि जो चवणु आहे त पीटीआई जे पुरतशद्दुद एहतजाज दौरान वॾे पैमाने ते शरपसंदनि खे गिरफ़्तार कयो वियो आहे। 7 ॾींहनि में गिरफ़्तार 610 शरपसंदनि में 37 अफ़गानी भी शामिल आहिनि। 39 हथियार हथ कया विया जिन में जदीद हथियार भी शामिल आहिनि। पुरतशद्दुद मुज़ाहिरनि दौरान कानून लागू कंदड़ इदारनि जा 170 एहलकार ज़ख़्मी थिया। पुलिस जे 22 गाॾियुनि खे नुक़सान पहुचायो वियो। हिक जेल वैन खे भी बाहि लॻाई वई। वफ़ाक़ी सरकार अफ़गान शहरनि खे इस्लामाबाद छॾण लाइ 31 डिसंबर ताईं जी डेडलाइन ॾेई छॾी। वफ़ाक़ी घरू वज़ीर मोहसिन नक़वी जो चवणु आहे त एनओसी खां सवाइ कंहिं बि अफ़गान शहरीअ खे इस्लामाबाद में रहण जी इजाज़त नाहे। अफ़गान शहरी 31 डिसंबर खां पोइ इस्लामाबाद में रही न सघंदा। इस्लामाबाद शहर जा समूरा रोड खोलिया विया आहिनि। माण्हू मरण जी ॻाल्हियुनि में का बि सचाई नाहे। जेकॾहिं को माण्हू मुआहे तलाश ॾेखारियो वञे। आईजी इस्लामाबाद अली नासिर रिज़वी चयो आहे त एहतजाज जे नाले ते समूरी दहशतगर्दी हिक सूबे जे वसीलनि ज़रिए थिए। एहतजाज बहाने कंहिंजी भी दहशतगर्दी बर्दाश्त न कई वेंदी। पुलिस ऐं रेंजर्स जे जवाननि ते हमला कया विया। कहिड़े एहतजाज में सिक्योरिटी एहलकारनि ते फायरिंग कई वेंदी आहे। चीफ कमिश्नर जो चवणु आहे त कंहिंखे भी रियासत जी अमलदारी चैलेंज करणु न ॾिनी वेंदी। इस्लामाबाद मां अफ़गानी शहरी निकाल कया वेंदा। ॿाहिरनि माण्हुनि खे सिक्योरिटी क्लीयरेंस खां सवाइ इस्लामाबाद में रहणु न ॾिनो वेंदो। जेयूआ सरबराह मौलाना फज़लुर रहमान चयो आहे त एहतजाज सां मसला हल नाहिनि थींदा। ॻाल्हियुनि ज़रिए मसइलनि जो हल निकिरंदो आहे। कंहिंजी आज़ादी लाइ ॻाल्हियूं थियनि त रस्तो निकिरंदो। पीटीआई खे एहतजाज जो मशवरो जेयूआ न ॾिनो हुयो। कारकुननि खे विगोड़नि बदिरां पुरअमन रस्तो ॾेखारणु घुर्जे। केपी बलोचिस्तान जूं हुकूमतूं अमन अमान जे मसइले ते संजीदा न आहिनि। पीटीआई बानी जी दहशतगर्दी जे 8 केसनि में ज़मानतूं रद्द। लाहौर जी दहशतगर्दी टोड़ अदालत ज़मानत बाबति दरख़्वास्त ते महफ़ूज़ कयल फ़ैसिलो ॿुधाए छॾियो। एडमिन जज मंज़र अली गुल वकीलनि जा दलील ॿुधण बाद फ़ैसिलो ॿुधायो। सिंध सरकार ग्रेटर थल कैनाल फेज़ 2 जी अदावत खे गॾियल मफ़ादनि वारी काउंसिल में चैलेंज करे छॾियो। दरख़्वास्त में चयो वियो आहे त सिंध असेंबली ग्रेटर थल कैनाल जी अदावत ख़िलाफ़ ठारा मंज़ूर करे चुकी आहे। ग्रेटर थल कैनाल जी अदावत पाणी जे मुआहदे जी भञकड़ी आहे। सिंध टीवी नेटवर्क जे सर ते 1 डिसंबर ते मज़हबी भाईचारो असांजी सकाफ़त सिंधु दरिया असांजी मईशत जे सिरे हेठि सकाफ़ती ॾियारो वेझो ईंदे हर पासे सकाफ़ती रंग। कराची जे इलाइक़े माड़ीपुर ग्रीक्स में सकाफ़ती तक़रीब फनकारनि माण्हुनि खे झुमाए छॾियो। सेवण जे हाई स्कूल में भी सकाफ़ती तक़रीब दौरान टेबलोज़ पेश। सांगड़ जे प्राइमरी स्कूल में तक़रीब ॿारनि जूं सिंधी गीतनि ते झुमरियूं। शहदादपुर जे हायर सेकेंडरी स्कूल ऐं कॉलेज में सकाफ़ती तक़रीब दौरान सिंधी गीतनि ते रक़्स। बदीन जे गवर्नमेंट बॉयज़ हाई स्कूल में भी सकाफ़ती तक़रीब। पीर ॻोठ वेझो अब्दुर्रहमान उनर थाणे जी हद में हथियारबंदनि जी फायरिंग बजणा क़तल। हथियारबंद गोलियूं हणी दिलशाद नारे जो ऐं ग़ुलाम नबी शेख खे क़तल करे फरार थी विया।
नवदेरो बरसा हलंदड़ भुट्टा खोड़ा खूनी तकरार जो जिरगो मुजमूई तौर ते धुरिन मथा 7 करोड़ 70 लख रुपया दंड मुकरर भुट्टा बिरादरी ते चोना खूने 3 जख्मी साबित थियण ते 3 करोड़ 90 लख दंड विधो वियो। खोड़ा बिरादरी मथा 10 खून ऐं 8 जख्मी साबित थियण ते 3 करोड़ 30 लख रुपया दंड मुकरर। सीनियर सियासतदान मुमताज भुट्टो ते दहशतगर्दी जो केस दाख़िल। कश्मीर पुलिस पारां गोठाणे खे कचे मां ऑपरेशन दौरान बाज़ियाब कराइण जी दावा।